सालुकाप्रमाणे जेजू ख्रिस्ताची शुभ वार्ता. जेजू मार्था आणि मोरियेची भेट करता. जेजू आणि ताचे शिष्य पोयन कर्ण वेताना एक हळ्ळेक येऊन पावले. थंय मार्था नावाचे एक स्त्रियेन जेजूक आपल्या घरांत घेतलो. तिका मोरी नावाची एक भयण आसली आणि ही सोम्यांच्या पांयां सरशी बसून ताची शिकवण आयकताली. पूण मार्था जायती सारबाराय करच्यार पडली आणि जेजू सरशी येवन म्हणाली, सोम्या, मुजे भयणीन म्हाका एकलेकच वावरूंक सोडलां. हाचे विशयांत तूं कांय खबरेर नाय मू? तिका चिक्के मुजे कुमकेक येवंक सांग. पूण सोम्यान तिका जाप दिवन म्हणलें, मार्था, मार्था, तूं साबार संगती विशयांत कंत हुस्को करन आसाय. पूण गरजेचे एक मात्र मोरयेन बरो वांटो विंचून काडला आणि तिचे लागसो तो काडन व्हरचे नांत. देवाचे उतर हें. वाकानी तुका क्रिस्ता.